ఏంటి అక్కడ బయట సైడ్ పెట్టేటైతే ఇస్తావా శ్రీ సచిదానంద సమస్తకృ సాయిరాత్ మహారాజ్ కే జై శుక్లాం వరదం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవనం జయ సర్వ విఘ్నోక్షాంతే గురు బ్రహ్మ గురు విష్ణు గురుదేవో మహేశ్వర गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः ॐ श्री गणेशाय नमः ॐ शिवाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्री साई राधाय नमः ॐ श्री साई दिव्यपादुकदेवताप्त्यो नमः ॐ श्रीकृष्णने नमः बस रूम ओम साई श्री साई जय जय साई ओम साई श्री साई जय जय साई ओम साई श्री साई जय जय साई साई श्री साई जय जय साई साई श्री साई जय जय साई

सचिदानन्द शत्रु साईनाथ महाराज के च हारती वर्तमा हारती सायितायणा य हारती शायव नुनिया स सारूपेरा मुक्षण दसी निजा डोला श्रीरंग डोला श्रीरंग हारती सै व जय मणि जय सबा तया तैसानुबा दावि श्री दया गान हाय तुझे हे मा तुझे हे मा हारती साई बाबा तुमचे मजाता हरे संस्कृते वैता आग तदवतरी मग द्रवि श्रियानाद्रवि श्रीयनाद पारति मलियुगी अवतर सद्गुरपार सर निवारि प्रभुपदपवय भवा भयनिवारि भयनि वारि हाशिशिवया मागनिजर व्यते वा शरणारय सेव मागनि यथा देवारी वरती देवा, हाँ? साई बाबा इच्छिता न शक निर्मल तो युका मत संबाकुलेवा करतीईबाब

देहराज्यं महिमान्यसत्यसत्यपूर्वे साया सन्ति देवाः ॐ राजा राजाय प्रसन्नसायिने नमो वयं वैश्यमनाय कुर्महे समे कामान् कामकामाय मयं कामेश्वर वैश्यमनो ददातु भुवेरा वैश्यमनाय महाराजाय नमः स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराजं वैराज्यं हावेश्यं राजं महाराजमहाधिपत्यमयं समन्तपर्या एषा सार्वभौमस्व्याशं दादाप्रदा वै समुद्रपर्यन्ताया हेतरादि तदशेषोकोऽपि गीतो मरिचे मरुता हे आवीक्षि तत्स कामप्रे विश्वेदेवा सदा सदा इति श्रीनारायणवासुदेवाय सच्चिदानन्दसमस्तुरु कायिनाथमहाराजिके जय शेरा प्रत आल्लम तम का सर्वाशींद नवा ओं श्री गणेश ओं श्री मात्रेण ओं श्री नम ओं श्री साई पादे प्राप्त नम ओम श्रीकृष्ण नम हताूपमंगलहारतिराज समे आदिमंत्री साई जय श्री साई जय जय साई श्री साई जय जय साई ओम साई श्री साई जय जय साई ओम साई अकड़ बैठे सीएम कल जय जय साई ओम साई श्री साई जय जय साई Om um, Sai Sri Sai Jay Jay Sai Om um, Sai Sri Sai Jay Jay Sai Om Sai Oh Sai Sri Sai Jay Jay Sai Oh Sai Sri జయ సాయి సాయి శ్రీ సాయి సాయి జే సాయిం సాయి సాయి ఓకే జరా ఈరోజు మన బాబా దర్శనం చాల చక్కగా అయితే బాబా దర్శనం అయితే అయిపోయింది సో అందరూ కూడా దర్శనం చేసుకునే చేసుకునే వాళ్ళు చేసుకోండి దర్శనం ఇలాంటి మహాద్భుత దర్శనం మనకి బాబా కల్పించినందుకు ఈరోజు బాబా వారికి హృదయపూర్వక కృతజ్ఞాతలు తెలియజేసుకుంటున్నాం జైసీరామ్